जोहार, ओलगदन होरमारिन। एंगा लग्गी कि निमा गे होरमी कत्था एंग्है मेंदरा लग्गी रहते। कोनो हाँ, हाँ, मेंदरा लग्गी रहे। चेक मंजा केरा। लगे अन्ती। इया नू इन्ना जे नाम कत्था ननोत, आद ओन्टा कत्था रई, नमा मझी ती उरखा दा बरचकी रई, अरा बहुत आलर मेंजर गुट्ठी। ख़ने सन्नी कुना कत्था ओथरा लक्कादन, मेना लक्कादन। नीम कॉपी कलम नीम धरचका दर तो नीम बढ़िया कोड़े मनो, कॉपी कलम धरा धरा नीम नोट डाउन नन्ना उरेन केचके। इन्ना बोर्ड मइय्याँ तेंगा पोल्ला लक्कादन, अन्ने लेखा तैयारी हूँ मल्ला, अक्कुन व्यवस्था हूँ मल्ला अन्ने लेखा। लेकिन पहें ओन्टा चीज रई कि नीम इदिन एरा लहा। माख़ा बेड़ा ता रई, बरचका दन जरा खड़दका रअदन एन हूँ। ठीक रई। तो अन्ने लेखा कत्था मल्ला। हाँ। एरा इन्ना जे तेंगा बेद्दा लक्कादन, आद हिके बकपून। नीम होरमर एरका मनोर बकपून। ई बकपून गे कत्था मनोर। अरा ग्रामर जे रई, ग्रामर जे रई, अक्कुन ओन्टा कत्थन तेंगका हूँ रहचकन, ग्रामर नू ओन्टा सेशन चलवा लक्कादन। ग्रामर नू जे हनी कत्थाइन जे रई, इया नू जे ओन्टा ओन्टा बक चाजका रई, दरा नामे जे रई, हुरमी गे नामे जे रई, अदिन पुना पुना नामे कम उतारकी रई। एकासे नीम पच्चा ग्रामर जे रई, चाहे नीन पीसी बेकस गे एरा, श्याम उराँव जोहार सा जोहार, पीसी बेकस गे एरा, चाहे बेतो लकड़स गे एरा, चाहे हनी आह्लाद तेकिस गे एरा, तो इबड़ा गुट्ठी नू नामे जुदा जुदा रई। तो एन्ने लेखा रई, इदिन अदी ती कोनो फर्क ना पड़ाई। 2005 जे अदी ख़ोख़ा जे मने अदी बाद जे नेखा बरचकी रई, आ ग्रामर दिम एरना रई। तो आ ग्रामर नमा गे जे पुना ग्रामर रई, अइय्या नू रई, हनी चौठी उराँव एंड महावीर सरस गे रई, ई ग्रामर दिम के, तो अक्कुन अदिन इदिन हुरमी ती प्रमाणित बा। इया नू बस हुरमी पच्चा ग्रामर नू बस नामे जुदा रई, बाकी निकाद एकासे डेफिनेशन उठी रई, आद अन्ने लेखा रई। इन्ना ता कत्था नाम ननोत बकपून। तो बक जे मंजा केरा इदिन बअनर शब्द। ई बक गे डेफिनेशन नू मल कालोन, इन्ना बकपून कत्था ननोन, ख़ने इसलिए बआ लक्कादन। बक, इया नू एरा ला एन्दरा बक अरा पून। इदी ती मिलरा दा बंचकी रई बकपून। ठीक है? तो बकपून मन जे हिंदी गे अर्थ नू एरो, तो इदी मनी काली वाक्य। तो ई जे शब्द जे रई, हिंदी नू बआ लक्कादन शब्द, बकपून, इद एकासे बरचा। बक मने मंजा केरा शब्द, पून मने मंजा केरा माला। तो शब्दों की माला से ही क्या बनता है? वाक्य। एकासे कत्था जे रई, मनेता कत्था रई, बेमनेता कत्था रई। मने एन्ने लेखा एक एदरा के निंगा मेंदरा लक्की रई, आद हुरमी ती ओन्टा शब्द हिके। नीन अगर अख़ा लक्कादय, होले आद सार्थक रई, मने कोड़े रई। मला अख़ा लक्कादय, होले आद एन्दरा हूँ मल्ला। एड़ा हूँ अन्ने लेखा कत्था ननी, अल्ला हूँ कत्था ननी, अरा अड्डो हूँ ननी। पहें अदी गे जे कत्था रई, अदिन नाम मला अख़ा लक्कादत। अन्दिन बाचका नमा गे कोनो अदी गे मतलब वैल्यू मला रहचा केरा। पहें नाम जे कत्था नन्दत, अदी गे कत्था रई। अक्कुन एकासे ओन्टा बअदन एन नाम कत्था बाचका। हिंदी नू बोले हम। तो ई जे ध्वनि शब्द रई, इदी गे अर्थ रई अख़ा लक्कादत। ख़ने ईद मंजा केरा बक। अक्कुन ओन्टे कोनो बक ती दिम हुरमी कत्था तो मला मनो। अक्कुन जैसे एन हूँ इसन बआ लक्कादन, ढेर बग्गे हनी बक बआ लक्कादन। हैं? जैसे एकासे नीन एरा लोहा, एन बअदन, एन अक्कुन बचतादन। कोड़े रई? एन कत्था एरा ए बग्गे बाचकन, एन अक्कुन बचतादन। मुन्द गो हनी बक रई, मुन्द बक मेसरा दरा कत्था मना लक्की रई, कि एन्दरा नलख मना लगी या एन्दरा हिकी मना लगी रई। इदी कत्था उरखा लगी रई। अन्नेम रई ओन्टा पूँप तो ढेर बग्गे रई, तो पूँप मल सोभी। पूँप एका बारी सोभायल रई, एका बारी ढेर बग्गे पूँप ओन गुसन मनी काली। अरा अदिन आद हूँ ओन्टा सिस्टमेटिक वे ती मनी होले। अन्ने लेखा दे रई एकाद बक्कन, जे रई ओन्टा ओन्टा बक्कन ओन गुसन इते काना रई सजवा दरा, अरा अदिन पून गुथना चिना रई। तो अदिन ओन्टा पून मंजा केरा, मतलब कि ओन्टा माला मंजा केरा। तो ई जो शब्दों की माला, एन्ने लेखा कमना रई। तो इदी ती इदिन मनी काली ईद बक पून। तो जे पच्चा जे रहचा, अदिन इदिन सुधराचा दरा इदिन कमचा चिच्चर मला इदिन बक पून ननोत। बक हूँ शब्द बरचकी रई एकासे नाम कुँड़ुख़ नू बग्गे बक बक अमा नना। बक बक अमा नना। मने नीन कत्था जे रई शब्द नीन अमा कछनखरआ। अदी ती बरचा केरा बक। अरा बक्कन जे नाम ओन गुसन अदी मने गुथचकत अरा ओन्टा माला पून ती कमचकत, तो ईद मंजा केरा बक पून। तो इदी गे दे अर्थ रई, अक्कुन इदी गे नीन जे पारिभाषिक शब्दावली एरोत गुट्ठी, तो एरो निकिर बानर के नी, बक ही मने ता जुटरकन बक पून बानर। तो मने बक गही जे ओन गुसन जुटरी काली, सार्थक रूप से जुटरी काली अदिन। अरे, एन्ने लेखा मला एन अक्कुन बाचकन नमूद चिचकन, एन अक्कुन बचतादन। इदिन बओन, अक्कुन एन बचतादन। तो एन्ने लेखा मन्ना चाहिए कि सार्थकता अदिन सही सही अर्थ उरखा काला। होले ईद मनो कालो ओन्टा बकपून सही तरीके से कत्था मनी काली। तो ईद रई बकपून। हिंदी नू हूँ आलर बानर कि शब्दों के सार्थक मेल को वाक्य कहते हैं। शब्दों के मेल को वाक्य नहीं कहा जाता है, शब्दों के सार्थक मेल को। पूंप हूँ रई, पूंप नू हूँ चिअना रई, जे गुथनर गुट्ठी, जुटरी गुट्ठी, त अन्ने लेखा पूंपन अन्ने सजवाना दरी नर होले, आ दव एथरी अरा कोड़े लग्गी। अन्ने लेखा रई बकन जे रई बढ़िया से नमा जोड़दत होले अदिन बातारी बहनी बकपून। अच्छा, इय्या नू हूँ ओन्टा कत्था मंजा केरा कि एकन्ने लेखा मनी, तो इय्या नू रई हनी दो ठो, एंड़ ठो कत्था बाचका रई, ओन्टा साधु और बधु। तो इदिन रई, इदिन अख़ना रई, ईद एन्दरा रई। एरा, जो अक्कुन जे नाम कत्था बाचकत, कत्था अक्कुन जैसे ओन्टा कत्था एन नमूद चिआदर बआ लक्कादन। कॉपी कलम होचकादर होले इदिन टूड़ा लोहा। सर, प्रैक्टिस सेट हूँ नन्ता के, नेला नन्ता लक्कादन प्रैक्टिस सेट, एतवार उल्ला। ठीक रई, 9:30 बजे ती प्रैक्टिस सेट नन्तोन। ढेर आलर एंग्है ती मेंजर, चेरो होरमर एंग्है ती ढेर मेंजर के बकपून नू नी साधु और बधु एन्दरा रई, ख़ने इदिन ओथरा लक्कादन इदिन। ग्रामर नू जरा जरा सब बहुत ढेर बग्गे आलर कन्फ्यूजन मना लक्की रई, ख़ने। इय्या नू रई साधु अरा बधु। तो ओन्टा नमूद चिआ लक्कादन एकासे ओन्टा हनी बकपून रई, करमस एड़पा कादस। सन्नी कोनो बक रई, करमस एड़पा कादस। कोड़े रई, इदिन जे रई अक्कुन नमा खंडना रई कि ई जे अक्कुन कत्था बआ लक्कादन, करमस एड़पा कादस, ईद ओन्टा बकपून रई, इय्या नू एठो डाड़ा मनो। इय्या नू अगर एरोत होले एरा, करमस ओन तरा नाचा, बछरा जे केरा एड़पा कादस। तो इय्या नू कत्था मनी करमस एड़पा कादस, नेखा पत्त नू बातारा लक्की रई। ई बकपून जे रई नेखा पत्त नू बातारा लक्की रई, इदिन एरना रई। तो नेखा पत्त नू बातारा रई इसन, ई हनी बकपून नू करमस गही पत्त नू बातारा रई। करमस एड़पा कादस। तो करमस जे रअदस, करमस गही पत्त नू कत्था बातारा लक्की रई। ख़ने ईद मंजा केरा, करमस जे मंजा केरा, साधु मंजस केरस। ठीक रई? सधतस, सधना जब मनी मला, अदिन साधु बरचकी रई। और ओन्टा लेखा रई, इयन हूँ सोमस मंडी ओन्दस। सोमस एन्देर नना लक्कादस? मंडी ओन्ना नना लक्कदस, ने नना लक्की रई? सोमस नना लक्कादस। तो सोमस मंडी ओन्दस। एन्ने लेखा रई। और रविस गड़ी चलवादस। तो रविस एन्देर नना लक्कादस? गड़ी चलवा लक्कादस। तो नेखा पत्त नू कत्था मना लक्की रई? आस मंजा केरस साधुस। इया नू अक्कुन ई बक नू दीरी अक्कुन जे बछरा केरा, तो बछरा एन्देर, ऐसा अक्कुन नाम बाचका चिचका करमस एड़पा कादस, तो बछरा केरा एड़पा कादस। ई जे बछरा केरा, साधुस दिम अम्बा दर जे बछरा केरा, तो साधुस गही पत्त नू एन्देरा बात आरा लक्की रई। मने करमस गही पत्त नू एन्देरा बात आरा लक्की रई। अक्कुन जे बाचकत रविस गड़ी चलवादस। तो रविस गही पत्त नू एन्देरा कत्था बात आरा लक्की रई। सोमस मंडी ओन्दस। सोमस गही पत्त नू एन्देरा बात आरा लक्की रई। सोमस एन्देरा हिकदस? साधुस हिकदस। तो सोमसिन अम्बा दर जे बक नू बछरा केरा, आदिम हिके बधु। मने कि होरमे जितना जे हनी ओन्टा कत्था जे रई नेखा पत्त नू बात साधुस रअदस, आसिन एका एका बक जे रई आद आसिन जोड़चा दरा उइकी रई। अन्ने अन्ने बक्कन दिम बअनर बधु, मतलब बंधचका ने उइकी रई। बंधचका जे रई बक्कन, आदे हनी साधुस आलस रअदस, आसिन हुरमी हनी सहा लक्कादस, हनी बक्कन हुरमी चेड़चका रअदस, पहें आस में एन्देरा एन्देरा हेंचका रई, एका एका बक, तो एका एका बक हेंचका रई, आदिम मंजा केरा बधु। एन्ने लेखा कत्थन इसन उइका रअनर। ठीक रई? हिन्दी नू मना ओंगी देश और विधेय, पहें कुँड़ुख़ नू कानर कि ने एका बक्कन चेड्डका रअनर, आस मइय्याँ सधचका रअदस, आ साधु मंजा केरस, अरा साधुस मइय्याँ जे बक हेरका रई, बंधचका रई, एका बक ती बक पुन बना लक्की रई, आ बक मंजा केरा बधु। साधु अरा बधु। ने हुरमी चेड़चका रअदस, आ साधु एन्देरा एन्देरा आस मइय्याँ लटकी रई, हेरका रई, आद मंजा केरा बधु। एन्ने लेखा दिम इया नू बक मनते काली। ठीक रई? एकासे लग्गिया समझ नू बरचा कि मला बरचा? तेंके, इदी गही बक नू हुरमी ख़ोख़ा नू ओन्टा ओन्टा करके तेंगते कालोन, नेक्स्ट वीडियो बरो, अइय्या नू कि एका एका बग्गी नू एन्देरा एन्देरा कत्था घोखा दरा दिम अदिगे नामे उइका रअनर। ओन्टा ओन्टा बक जे कानर, आ ओन्टा बक नू दिम हुरमी हनी जे डिफिनेशन रई, आद अइय्या नू बरई काली। इन्ना गे लिए इदिम बग्गा, नेला फिर ख़क्खरोत, पुना टॉपिक होआ दरा, आ गूटी होरमारिन दव माख़ा। मुंजा लक्कादन।